गुड मॉर्निंग ओडिशा। आज मे 17 तारिख शुक्रवार 10टी गुरुत्वपूर्ण खबर पर आसंतु नजर पकाइबा। आपण मानक भल पाइबा स्वरूप गोटे गोटे लाइक निश्चिंत भाव रखिदेबे एवं चैनल को सब्सक्राइब करिवे। नंबर 1 पीएम जनधन अकाउंटधारी बड़ अपडेट। जनधन अकाउंट को केंद्र सरकार आरंभ करिसेंती, जहा द्वारा साधारण नागरिक माने मध्य बैंक आर्थिक सेवा सहित संजोग करिपारिबे और सेमानक कारबार को सहजरे करिपारिबे। जनधन अकाउंटधारी माने 10,000 टंका पाइछंती। ओवरड्राफ्ट किंबा एक प्रकार लोन सुविधा मध्य करा जायछि। एथिरे जदि जनधन अकाउंट को 2,000 टंका आवश्यक हुए तेबे बैंक सेमानक अकाउंट को 2 ରୁ 10,000 टंका पर्यंत प्रदान करुछि। एहा परे बैंक अधिकारी एही जनधन अकाउंट रे ओवरड्राफ्ट सुविधा मध्य आरंभ करिवे। यह सहित कौनसी बालांस नथिले मध्य आपण अकाउंट रु 10,000 टंका पर्यंत उठाण करिपारिबे। जेतेबेले आपण एटीएम किंबा यूपीआई माध्यम रे चाहिबे एही राशि व्यवहार करिपारिबे। नंबर 2 गैस उपभोक्ता को अलर्ट। गत वर्ष केंद्र पेट्रोलियम मंत्रालय एक नूतन आदेश जारी करिछि। जेउ मानक गैस सिलिंडर अछि सेमानंकु मे 31 पर्यंत समय दिया जाइछि। वर्तमान एलपीजी सब्सिडी पाइबा पई ई केवाईसी बाध्यतामूलक करा जाइछि। एथि पई समस्त गैस ग्राहकों को सेमानक गैस जोगाण सह जड़ित एक्सिस ई केवाईसी कार्य करने को निर्देश दिया जाइछि। नचेत सेमानक सब्सिडी बंद होई पारे। केंद्र सरकारक नूतन नियम जोगु जेउ माने नकली दलिल देई सिलिंडर पाउछंती सेमानक सिलिंडर अवरोध कराजिबो। नूतन नियम अनुसार यह स्पष्ट जे जदि कौनसी घरे समान नाम थिबा 2टी रु अधिक सिलिंडर थाए तेबे द्वितीय सिलिंडर स्वयंचालित भाव में अवरोध कराजिबो। मागणा राशन नेउथिबा लोकन को लागि पारे झटका। वास्तव में मागणा राशन बंटन व्यवस्था पाइबा पई सरकार किछि आवश्यक योग्यता मानदंड स्थिर करिसेंती। जेपरि राशन कार्डधारी माने टिकसदाता हेबा उचित नुहे। एहा व्यतीत सेमाने दारिद्र्य सीमा रेखा तले रहिबा उचित। एहार अर्थ हेउछि सेमानकर आय 2 लाख रु अधिक हेबा उचित नुहे। एहा व्यतीत तांक घरे 4 चकिया जान रहिबा उचित नुहे। किंतु यूपी समेत देशर अनेक राज्य रे अनेक कार्डधारी अछंती। जेउ माने सरकार ठारू मागणा राशन पाइबा पई कार रे जांती तेबे एमानक कार्ड बातिल करबा को सरकार करूछंती कार्यानुष्ठान। नंबर 4 एयर इंडिया विमान रे बोमा आतंक। एयर इंडिया विमान रे एक बोमा थिबा नै सूचना मिलिछि, जेउथि पई विमान बंदर अधिकारी एवं विमान कर्मचारी मध्य रे आतंक खेली जाइतिला। यात्री माने विमान रो उल्हाई जाइतिले। एहा परे कुकुर एवं बोमा स्क्वाड सहित सर्च ऑपरेशन करा जाइतिला। विमान रो प्रत्येक कोण अनुसंधान करा जाइतिला। यात्री प्रत्येक सामग्री मध्य जांच करा जाइतिला, किंतु संदेहजनक किछि मिली नथिला। गणमाध्यम रिपोर्ट अनुसार यही घटना 15 मे 2024 संध्या 7:30 समय घटिथिला। एयर इंडिया रो विमान गुजरात रो बड़ोदरा अभिमुखे यात्रा करिथांता। एही समय रे विमान रो शौचालय रे एक टिश्यू पेपर रे मिलिथिला, जेउथिरे बोमा लेखा जाइथिला। नंबर 5 एसबीआई आनिला खुशी खबर। एणिकी एफडी रे मिलिबो अधिक सुध। देशर एही बृहत्तम बैंक यार एफडी योजनार सुधहार को आकर्षणीय करि सारिछि, जहा द्वारा आपण भल आय करि परिबे। नुआ सुधहार मे 15 ठारू आरंभ होई जाइछि। एसबीआई 2 कोटी रु कम एफडी उपरे सुधहार को 0.75% वृद्धि करिछि। एहा सहित जदि आपण कौनसी अवधि पई एफडी उपरे 5% सुध पाउछंती तेबे आपण 5.75% पाइबे। साधारण लोकंक तुलना रे वरिष्ठ नागरिक मानक मध्य 0.50% पर्यंत अतिरिक्त सुध दिया जाए। विभिन्न अवधि पई एसबीआई रो विभिन्न सुधहार निमंते दिया जाइछि। एसबीआई एफडी उपरे सुधहार 7 दिन रु 45 दिन मध्य रे साधारण लोक 3.5% सुध पाइबे एवं वरिष्ठ नागरिक माने वर्तमान एफडी उपरे 4% सुध पाइबे। वर्तमान 180 दिन रु 210 दिन पर्यंत सुधहार 5.75% नुहे बरं 6% हेबो। वरिष्ठ नागरिकंक पई यह 6.5% हेबो। एहा पूर्वरु लोक माने 210 दिन रु 1 वर्ष रु कम अवधि पई एफडी उपरे 6% सुध पाइथिले। वर्तमान यह 6.25% हेबो। वरिष्ठ नागरिकंक पई यह 6.75% हेबो। वर्तमान 1 वर्ष रु 2 वर्ष रु कम समय पई सुधहार 6.8% हेबो। एहा व्यतीत 2 वर्ष रु अवधि किंबा 3 वर्ष रु कम अवधि नुआ सुधहार 7% हेबो। मुंबई रे मोदी को विशाल रोड शो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली मुंबई रे एक विशाल रोड शो करिसेंती। लोकसभा निर्वाचन रे बीजेपी प्रार्थी पई लोकंक ठारू समर्थन लोड़िबा निमंते मोदी एही रोड शो करिसेंती। उत्तर पूर्व मुंबई रा घटकपुर रु अशोक मिल्क सिल्क रु बीजेपी रे प्रधानमंत्री तांका रोड शो आरंभ करथिले एवं यह घटकपुर प्रसवनाथ चौक निकट रे शेष करथिले। चलित लोकसभा निर्वाचन पई मुंबई रे यह मोदी प्रथम रोड शो। मोदी सह राष्ट्रपति मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र
ଫଡନାବିସ୍, ବିଜେପିର ମୁମ୍ବାଇ ଉତ୍ତର ପୂର୍ବ ଏବଂ ମୁମ୍ବାଇ ଉତ୍ତର କେନ୍ଦ୍ରୀୟ ଲୋକସଭା ପ୍ରାର୍ଥୀ ମିହିର କୋଟେଚା ଏବଂ ଉତ୍କଳ କିନମ ରୋଡ୍ ଶୋ ସମୟରେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ମୋଦିଙ୍କ ଡବଲ ଇଞ୍ଜିନ୍ ପରେ ରାହୁଲଙ୍କ ଆର୍ଥିକ ଇଞ୍ଜିନ୍ କହିଲେ ମହିଳାଙ୍କୁ ମିଳିବ 8,500 ଟଙ୍କା। ବିଜେପି 22 ଜଣଙ୍କୁ କୋଟିପତି କରିଛି, କିନ୍ତୁ କଂଗ୍ରେସ କୋଟି କୋଟି ଲୋକଙ୍କୁ ଲକ୍ଷପତି କରିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ଏନେଇ ନିର୍ବାଚନ ଇସ୍ତାହାରରେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛୁ। 4 ଜୁନ୍ 2024ରେ ଇଣ୍ଡିଆ ମେଣ୍ଟର ସରକାର ହେବ। ଏହାର ଠିକ୍ ପରେ ଭାରତର ସବୁ ଗରିବ ଲୋକଙ୍କ ତାଲିକା ପୁସ୍ତକ କରାଯିବ, ଯେଉଁଥିରେ ସବୁ ବର୍ଗର ଗରିବ ପରିବାରର ଲୋକ ରହିବେ। ପ୍ରତି ଗରିବ ପରିବାରର ଜଣେ ମହିଳାଙ୍କୁ ମାସିକ 8,500 ଟଙ୍କା ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସିବ। ସରକାର ଗଢ଼ିବାର ଗୋଟିଏ ମାସ ମଧ୍ୟରେ ଅର୍ଥାତ୍ 4 ଜୁଲାଇରେ 8,500 ଟଙ୍କା ଆସିବ। ବାର୍ଷିକ 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଗରିବ ପରିବାରର ମହିଳାମାନଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଯିବ। ନମ୍ବର 9, କୋଭିସିଲ୍ଡ ଓ କୋଭାକ୍ସିନକୁ ନେଇ ନୂଆ ଅଡ଼ୁଆ, ବିପଦରେ ପଡ଼ିପାରେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ସୂଚନା। କରୋନା ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ସାଇଡ୍ ଇଫେକ୍ଟକୁ ନେଇ ଜାରି ଚର୍ଚ୍ଚା ଭିତରେ ଏବେ ଏକ ନୂଆ ଟେନସନ୍ ରହିଛି। ଖବର ରହିଛି ଯେ ନିରୀହ ଲୋକଙ୍କୁ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ସାଇଡ୍ ଇଫେକ୍ଟର ଭୟ ଦେଖାଇ ତାଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିଗତ ତଥ୍ୟ ନିଆଯାଉଛି। ତେବେ ଆଶ୍ୱସ୍ତିକର କଥା ଯେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ଆର୍ଥିକ କ୍ଷତି ହୋଇଥିବାର ଖବର ନାହିଁ। ପୋଲିସ ଅଜଣା ନମ୍ବର ପ୍ରତି ସତର୍କ ରହିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଛି। ଟାଇମ୍ସ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆର ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ପୋଲିସ କହିଛି ଯେ କିଛି ଠକ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ବିଷୟରେ କଲ୍ କରି ଆଧାର ନମ୍ବର ଏବଂ ବ୍ୟାଙ୍କ ଡିଟେଲ୍ସ ଭଳି ବ୍ୟକ୍ତିଗତ ସୂଚନା ନେଉଛନ୍ତି। ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ନିକଟରେ କୋଲକାତାରେ ଥିବା ବହୁ ଲୋକଙ୍କୁ ଅଜଣା ନମ୍ବରରୁ କଲ୍ ଆସୁଛି, ଯେଉଁଠି ବ୍ୟକ୍ତି ନିଜକୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଭାଗର ବୋଲି କହୁଛି ଓ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ସମ୍ପର୍କିତ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛନ୍ତି। ଫୋନ୍ ଜରିଆରେ ଲୋକଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି ସେମାନେ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେଇଛନ୍ତି କି ନାହିଁ, ଯଦି ହଁ ତେବେ କେଉଁ ଭ୍ୟାକ୍ସିନ୍ ନେଇଛନ୍ତି। ଖାସ୍ କଥା ଯେ AI ଭଏସ୍ ରେସ୍ପନ୍ସ ସିଷ୍ଟମର ସାହାରା ନେଉଛି, ଯାହା ଜରିଆରେ ଟିକାକରଣ ସମ୍ପର୍କିତ ସୂଚନା ହାସଲ କରିବାର ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ସ୍ଲୋଭାକିଆନ୍ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରୋବର୍ଟ ଫିକୋଙ୍କ ଚାଲିଛି ଚିକିତ୍ସା। ଘଟଣାକୁ ଦୃଢ଼ ନିନ୍ଦା ସହ ଆଶୁ ଆରୋଗ୍ୟ କାମନା କଲେ ମୋଦି। ସ୍ଲୋଭାକିଆନ୍ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରୋବର୍ଟ ଫିକୋଙ୍କ ଉପରକୁ ଗୁଳିମାଡ଼ ଘଟଣାକୁ ଦୃଢ଼ ନିନ୍ଦା କରିବା ସହ ଆଶୁ ଆରୋଗ୍ୟ କାମନା କରିଛନ୍ତି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ଏକ୍ସରେ ଏହି ପୋଷ୍ଟ ଯୋଗେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି କହିଛନ୍ତି, ରୋବର୍ଟ ଫିକୋଙ୍କୁ ଗୁଳିମାଡ଼ ଘଟଣା ମୋତେ ଚକିତ କରିଛି। ଏହା ଦୁଃଖଦାୟକ ଏବଂ ଅତ୍ୟନ୍ତ ଭୟାନକ କାର୍ଯ୍ୟ। ଏହାକୁ ମୁଁ ନିନ୍ଦା କରିବା ସହ ଫିକୋଙ୍କୁ ଆରୋଗ୍ୟ କାମନା କରୁଛି। ଗୁରୁବାର ଏକ ସରକାରୀ କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ଯୋଗ ଦେବାକୁ ଯାଇ ଲୋକଙ୍କ ସହ କଥା ହେଉଥିଲେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଫିକୋ। ଏହି ସମୟରେ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ତାଙ୍କ ଉପରକୁ ଅତର୍କିତ ଗୁଳି ଚଳାଇଥିଲା। ଫିକୋଙ୍କ ଉପରେ ଗୁଳି ବାଜିଥିବା ବେଳେ ତୁରନ୍ତ ତାଙ୍କୁ ମେଡିକାଲରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଥିଲା। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଫିକୋଙ୍କୁ ଗୁଳି କରିଥିବା ଅଭିଯୁକ୍ତଙ୍କୁ ଗିରଫ କରିଛି ପୋଲିସ।